बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु जे लेक्चर में असां कुझु ख़ासि प्रेपोजिशन्स पढ़ंदासीं ऐं जेके एप्रोप्रिएट वर्ड्स हूंदा आहिनि उन्हनि सां उहे ख़ासि मखसूस प्रेपोजिशन्स इस्तेमालु थींदियूं आहिनि जेके यादि करे छॾिणियूं आहिनि त हिन लफ़्ज़ सां हीअ प्रेपोजिशन इस्तेमालु थींदी। फॉर एग्ज़ाम्पल कंप्लेन सां प्रेपोजिशन इस्तेमालु थींदी आहे टु ऐं अगेंस्ट। जेकॾहिं असां कंहिं माण्हूअ खे कंप्लेन था कयूं त कंप्लेंट शी विल कंप्लेन टू यूअर फादर, हूअ तव्हांजे पीउ सां कंप्लेन कंदी, तव्हांजे पीउ खे कंप्लेन कंदी। ऐं अगरि असां कंहिंजे ख़िलाफ़ु कंप्लेन था कयूं त पोइ कंप्लेन अगेंस्ट, वी विल कंप्लेन टू द प्रिंसिपल अगेंस्ट यू। त जंहिंखे कंप्लेन कयूं था उन ते टु, ऐं जंहिंजे ख़िलाफ़ु अगरि असां कंप्लेन था कयूं त उते अगेंस्ट। इहे ॿ प्रेपोजिशन कंप्लेन सां इस्तेमालु थींदियूं आहिनि। अफ्रेड ऑफ ऐं अफ्रेड फॉर, इन्हनि में छा फ़र्क़ु आहे? अफ्रेड सां प्रेपोजिशन ऑफ लॻंदी आहे जॾहिं असां ॻाल्हि कयूं त हीअ कंहिं शइ खां ड्रिनल आहे। आर यू अफ्रेड ऑफ द स्पाइडर, तव्हां कोरीअ ॾे खां ड्रिजो था? त कंहिं शइ खां ड्रिजूं त उते अफ्रेड ऑफ। पर कंहिं शइ जे लाइ को खुटको हुजे या डपु हुजे, जीअं मदर खे पंहिंजे ॿार जे लाइ ख़ौफ़ हूंदो आहे त उते असां फार इस्तेमालु कंदासीं। द मदर इज़ अफ्रेड फॉर हर इंजर्ड चाइल्ड, माउ पंहिंजे ज़ख़्मी ॿार जे लाइ परेशान आहे या उन जे लाइ बेचैन आहे। अफ्रेड ऑफ, एवरीथिंग इज़ ओके, देयर इज़ नथिंग टू बी अफ्रेड ऑफ नाउ। हिते असां ऑफ इस्तेमालु कईसीं छाकाणि त हिते ॻाल्हि तो करे त का ॾियण जी ज़रूरत न आहे ऐं हर शइ ओके आहे। एंग्री सां विथ बि लॻंदी आहे प्रेपोजिशन ऐं एट बि। एंग्री टेक्स टू प्रेपोजिशन्स, विथ एंड एट। जॾहिं कंहिं माण्हूअ सां नाराज़ आहे त पोइ विथ, ऐं उनजे जेकॾहिं बिहेवियर आहे उनजे कंहिं ॿिए कम ते त पोइ एट। ही इज़ एंग्री विथ मी, छाकाणि त मी पर्सन आहे, एंड ही इज़ एंग्री एट माई बिहेवियर, माना उनजो जेको बिहेवियर वग़ैरह आहे उन ते नाराज़ हूंदो त एट इस्तेमालु कंदासीं। एक्यूज़ माना इल्ज़ाम लॻाइणु, गिल्टी माना ॾोही हुजणु या उन ते इल्ज़ाम लॻणु, त ॿिन्ही सां ऑफ इस्तेमालु कंदासीं। शी अक्यूज़ड हिम ऑफ लाइंग, हिन उन ते कूड़ ॻाल्हाइण जो इल्ज़ाम लॻायो। द थीफ वॉज अक्यूज़ड ऑफ स्टीलिंग डायमंड्स, चोर ते डायमंड चोराइण जो ऐं हीरा चोराइण जो इल्ज़ाम लॻो। त हिते असां अक्यूज़ सां ऐं गिल्टीअ सां हमेशह प्रेपोजिशन ऑफ इस्तेमालु कंदासीं। त इहे असांखे ईअं यादि करे छॾिणा आहिनि त अक्यूज़ सां ऑफ, गिल्टी ऑफ, इहे यादि ईअं थींदा। अशेम्ड ऑफ, शर्मसार थियणु, त जॾहिं बि अशेम्ड हूंदो वर्ड त उहो प्रेपोजिशन ऑफ खणंदो पाण सां गॾु। यू शुड बी अशेम्ड ऑफ यूअर मिस्टेक, राइट। अश्योर ऑफ, कंहिंखे पक ॾियाराइणु, यकीन ॾियारणु। आई एम अश्योर ऑफ हेल्प, मूंखे मदद जी पक ॾियाराई वई आहे। आई अश्योर्ड हिम ऑफ हेल्प, मूं हिन खे मदद जी पक ॾियाराई। बॉर्न टू ऐं बॉर्न इन, हाणे बॉर्न सां प्रेपोजिशन टू बि यूज़ थींदी आहे ऐं इन बि। जॾहिं असां ईअं चऊं त हिन खे पुटु ॼाओ आहे त पोइ टु, पर ही कंहिं फैमिलीअ में ॼाओ आहे त पोइ इन। मिसाल, ट्विन्स वर बॉर्न टू हर एंड ही वॉज बॉर्न इन अ रिच फैमिली, माना कंहिं फैमिली में ॼाओ, हिन कंहिं सुठे घर में ॼाओ या घर में ॼाओ त इन, अस्पताल में ॼाओ त इन, पर जेकॾहिं कंहिं माण्हूअ खे त पोइ टु। कॉन्फिडेंस इन ऐं कॉन्फिडेंट ऑफ, कॉन्फिडेंस जो मतिलबु हूंदो आहे एतमाद हुअणु ऐं कॉन्फिडेंट वरी पुर एतमाद हुजणु। कॉन्फिडेंस नाउन आहे ऐं कॉन्फिडेंट एडजेक्टिव आहे। कॉन्फिडेंस सां प्रेपोजिशन इन इस्तेमालु कंदासीं ऐं कॉन्फिडेंट सां ऑफ। ही हैड नो कॉन्फिडेंस इन हिज डॉटर्स, हिन खे पंहिंजी धीअनि ते एतमाद न हुयो। बट शी वॉज कॉन्फिडेंट ऑफ हर सक्सेस, हूअ पंहिंजी कामयाबीअ लाइ पुरतमाद हुई। कॉन्फिडेंस सां इन इस्तेमालु कंदासीं ऐं कॉन्फिडेंट सां ऑफ। डाई, डाई ऑफ, फॉर, फ्रॉम, बाय, ऐं डाई सां इहे मुख़्तलिफ़ प्रेपोजिशन इस्तेमालु करे सघूं था। जेकॾहिं कंहिं बीमारीअ में को माण्हू मरी थो वञे त डाई ऑफ, ही डाइड ऑफ कैंसर, इन कैंसर न चवंदासीं, ऑफ। पर जेकॾहिं घणे खाइण जे करे या कंहिं ॿिए सबब जे करे, रत वही वञण जे करे मरी थो वञे त डाई फ्रॉम, ही डाइड फ्रॉम ओवर ईटिंग, ही डाइड फ्रॉम ओवर ब्लीडिंग, त हिते डाइड फ्रॉम। जेकॾहिं मुल्क लाइ, कंहिं माण्हूअ लाइ या कंहिं ॿी शइ जे लाइ मरे थो त डाई फॉर, दे आर रेडी टू डाई फॉर कंट्री।
जेकर एक्सीडेंट वग़ैरह में मरी थो वञे त पोइ इन, ही डाइड इन अ ट्रेन एक्सीडेंट। ऐं जेकॾहिं पंहिंजो पाण हथ सां पाण खे थो मारे त पोइ बाय, ही डाइड बाय हिज ओन हैंड। इन तरीक़े सां डाए सां मुख़्तलिफ़ प्रेपोजिशन असां इस्तेमालु करे सघूं था जेके तव्हांखे ईअं यादि करणियूं आहिनि। फेथ सां प्रेपोजिशन इन इस्तेमालु थींदी, बिलीव सां इन इस्तेमालु थींदी, पर फेथफुल सां ट। फेथ, आई हैव फेथ इन गॉड, मूंखे अलाह ते यकीन आहे। मुस्लिम्स बिलीव इन वननेस ऑफ अल्लाह, मुस्लमान अलाह जी हिकिड़ाईअ ते यकीन रखनि था। पर जेकॾहिं असां वरी फेथफुल ते इस्तेमालु कंदासीं त पोइ फेथफुल सां प्रेपोजिशन ट इस्तेमालु थींदी। द डॉग इज़ फेथफुल टू हिज मास्टर। फुल ऑफ ऐं फिल इन, हाणे फिल माना भरणु ऐं फुल भरियल, त ॿिन्ही ते प्रेपोजिशन अलॻि अलॻि लॻंदी। फिल सां प्रेपोजिशन इन इस्तेमालु कंदासीं ऐं फुल सां ऑफ। यू हैव टू फिल इन द ब्लैंक्स, पर चऊं द बास्केट इज़ फुल ऑफ फ्लावर्स। डिवाइड बाय, डिवाइड इंटू, डिवाइड इन ऐं डिवाइड बिटवीन, 4 प्रेपोजिशन डिवाइड सां इस्तेमालु थी सघनि। कंहिं हिकु शइ खे असां विरायूं ॿिनि हिसनि में या कंहिं अध में त उते असां डिवाइड इन इस्तेमालु कंदासीं। मिसाल, ही डिवाइडेड द मैंगो इन हाफ, हुन अंब खे ॿिनि हिसनि में विरायो या अधु कयो। आई डिवाइडेड द मैंगो इंटू 4 पार्ट्स, जॾहिं असां हुनखे मुख़्तलिफ़ हिसनि में था कटियूं या विरायूं त उते इंट इस्तेमालु थींदी। ऐं जेकॾहिं असां का शइ विरायूं था ॿिनि माण्हुनि में त पोइ उते असां बिटवीन इस्तेमालु कंदासीं। शी डिवाइडेड द एपल्स बिटवीन 2 चिल्ड्रेन। ऐं जेकॾहिं असां ईअं चऊं, जीअं मैथ में असां कंदा आहियूं वंड करण वारी ॻाल्हि, 8 खे चइनि सां वंड कयो त डिवाइड 8 बाय 4, त असां वंड में बाय इस्तेमालु कंदासीं। सो डिवाइड सां इहे 4 प्रेपोजिशन इस्तेमालु थींदियूं इन्हनि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां। फॉन्ड माना शौक़ीन, फॉन्ड सां प्रेपोजिशन हमेशह ऑफ लॻंदी। ही इज़ फॉन्ड ऑफ ईटिंग स्वीट्स, हिज सन वॉज फॉन्ड ऑफ ईटिंग स्वीट्स। शौक़ीन हुअणु, हिन जो पुटु मिठाई खाइण जो शौक़ीन हुयो। ग्रेटफुल ट या फॉर ऐं थैंकफुल ट या फॉर। ग्रेटफुल ट माना साॻी माना आहे जेका थैंकफुल जी आहे, थोराइट थो हुअणु। आई शैल बी ग्रेटफुल टू यू, जेकॾहिं कंहिं माण्हूअ जी ॻाल्हि कयूं त पोइ ट इस्तेमालु कंदासीं, पर उन जी कंहिं काइंडनेस या कंहिं अहिड़ी हेल्प उन जे कम जी ॻाल्हि कंदासीं त फॉर। सो आई शैल बी ग्रेटफुल टू यू फॉर दिस काइंडनेस। ही वॉज़ थैंकफुल टू द हेडमास्टर, हाणे हेडमास्टर को पर्सन आहे त उते टू इस्तेमालु कए थो। ऐं छा जे लाइ थैंकफुल हुयो त फॉर हिज हेल्प, उन जी का कंहिं कम जी ॻाल्हि कंदासीं त पोइ फॉर। इंजुरियस, डैमेजिंग, hazardous, इहे 3 सिनोनिम्स आहिनि ऐं टिनी सां प्रेपोजिशन ट इस्तेमालु थींदी। फॉर एग्ज़ाम्पल, स्मोकिंग इज़ डेंजरस टू हेल्थ, ईअं न चवंदासीं त स्मोकिंग इज़ डेंजरस फॉर हेल्थ। ट लीड इज़ पोटेंशियली डैमेजिंग टू द चिल्ड्रेंस हेल्थ, डैमेजिंग टू नुक़सानदह, ख़तरे वारो। गुड सां एट इस्तेमालु थींदी प्रेपोजिशन, बेड सां एट, वीक सां इन ऐं क्लेवर सां एट। आई एम गुड एट क्लाइंबिंग द ट्रीज़, बट शी इज़ वीक इन मैथमेटिक्स एंड ही इज़ क्लेवर एट मेकिंग फन ऑफ अदर्स। प्राइड सां प्रेपोजिशन इन इस्तेमालु कंदासीं ऐं प्राउड सां ऑफ। प्राइड माना फ़ख़ुरु ऐं प्राउड वरी जेको फ़ख़ुरु माना महसूसु करणु। यू आट नॉट टू टेक प्राइड इन वर्क, तव्हांखे कमु करण में फ़ख़ुरु महसूसु न करणु घुरिजे। ही इज़ प्राउड ऑफ हिज सन्स, हिन खे पंहिंजे पुटनि ते फ़ख़ुरु आहे। सो प्राइड सां इन प्रेपोजिशन इस्तेमालु थींदी, प्राउड सां प्रेपोजिशन ऑफ इस्तेमालु थींदी। जूनियर, सीनियर, सुपीरियर, इंफीरियर, इन्हनि सभिनी सां प्रेपोजिशन ट इस्तेमालु थींदी। ऐं कॾहिं बि इन्हनि सां देन इस्तेमालु न आहे करणी, त ईअं न चवंदासीं त ही इज़ जूनियर देन मी, नो, ही इज़ जूनियर टू मी इन एज, शी इज़ जूनियर टू यू, सुपीरियर टू, इंफीरियर टू, पोस्टीरियर, इंटीरियर, इंफीरियर, सुपीरियर, सभिनी सां प्रेपोजिशन अहिड़ा जेके IOR वारा जेके बि वर्ड्स आहिनि उन्हनि सां प्रेपोजिशन ट इस्तेमालु थींदी। इंस्पाइट ऑफ ऐं डेस्पाइट, ॿिन्ही जी माना सेम आहे, साॻी आहे, पर असांखे हिते पॉइंट इहा यादि करणी आहे त इंस्पाइट प्रेपोजिशन ऑफ खणंदो ऐं डेस्पाइट सां प्रेपोजिशन इस्तेमालु न थींदी। सो ही कंटिन्यूड हार्ड वर्क इन स्पाइट ऑफ डिफ़िकल्टीज़,
हिन पंहिंजी महिनत जारी रखी ॾुखियाईनि जे बावजूदि। हाणे इंस्पाइट ऑफ जी माना हिते थी बावजूदि, डेस्पाइट जी माना बि साॻी आहे, पर डेस्पाइट सां प्रीपोजिशन इस्तेमालु न थींदी। ही कंटिन्यूड हार्ड वर्क डेस्पाइट डिफिकल्टीज़, ईअं न चवंदासीं त डेस्पाइट ऑफ, ईअं पोइ ग़लति थी वेंदो। इहे प्रीपोजिशन्स हुयूं कुझु जिन खे असां अॼु अॼु जे लेक्चर में सम्झोसीं। नेक्स्ट लेक्चर जेको प्रीपोजिशन्स जो थींदो, उन में असां कुझु वधीक प्रीपोजिशन्स जे बारे में पढ़ंदासीं ऐं उहे वर्ड्स पढ़ंदासीं जिन सां मख़सूस प्रीपोजिशन इस्तेमालु थींदियूं आहिनि, त जीअं तव्हां उन्हनि खे यादि करे सघो ऐं इहे पेपरनि में तव्हांखे या टेस्टनि में, जॉब टेस्टिस में तमामु हेल्पफुल साबित थींदियूं। थैंक यू वेरी मच, सी यू इन द नेक्स्ट वीडियो।